सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जैजेपुर के बोरसरा गांव म आज चक्काजाम, आवागमन बंद, लोगन मन ला होवत हे परेशानी। जनता के द्वारा चुने गए जनप्रतिनिधि मन के ध्यान जनता मन के समस्या के तरफ ध्यान आकर्षक होत नजर नइ आवत हे। आज के स्थिति म सड़क के समस्या ला लेके ग्राम पंचायत बोरसरा के ग्रामीण मन चक्काजाम करे हे। मामला जैजेपुर बोरसरा कचंदा होत हुए मालखरौदा के हालत अतना जर्जर हे कि पैदल चलना घलोक मुश्किल हे। लोगन मन ला भारी कठिनाई के सामना करे लागत हे। एती ठेकेदार मन के मनमानी चरम सीमा म हे अउ शासन प्रशासन कुंभकर्णी नींद म सोए हे, जेकर खामियाजा आम जनता ला भुगतना पड़त हे। ग्रामीण मन के का कुछ मांग हे, देखव हमर खास रिपोर्ट। सर, आज जो चक्का जाम करे गए हे, का कुछ मांग ला लेके चक्का जाम करे गए हे ग्रामीण मन के द्वारा से? सबसे पहले तो मैं आप मन ला जोहार करना चाहत हूँ, अभिनंदन करना चाहत हूँ कि आप मन ला जैसे ही खबर मिले हे कुछ भी माध्यम से और आप यहाँ कवर करे आए हो, बहुत खुशी होथे कि आप मन के माध्यम से आज जनता के मांग ला लेकर के मैं अवगत कराना चाहूँ कि आज 2020 के tender ADB power project plan ले हन आज रोड के काम ल लिए रहिस हे, वो विगत 2.5 से 3 साल कंप्लीट होने वाला हे। रोड में एक भी प्रकार के सुविधा जो पब्लिक ला देना रहिस हे, वो चीज़ नहीं दे पाए हो। बहुत दुर्भाग्य के बात है कि आज जैजैपुर से बोरसरा मालखरौदा हुए गोबरा रोड जो मार्ग है, एकदम जर्जर है। एकर कारण ये है कि कहीं ना कहीं रोड के जो काम होना रहिस हे, वो हो नहीं पाए। अभी आप देखत हो कि तालाब टाइप के यहाँ पास पानी भरे हुए हे, जेमा आने जाने वाला यात्री मन ला बहुत ही मुसीबत के सामना कर पड़त हे। गांव के जो अगल बगल में घर हे, ओमन के घर में पानी घुसे के काम होथे। और आज भी शासन प्रशासन के जो व्यक्ति हे, वो मन ठेकेदार ऊपर मेहरबान हे, कोई भी प्रकार के ओकर ऊपर एक्शन नहीं लेथे। अगर एक्शन लेतिस तो आज मैं बोलता हूँ 20 माह में सड़क तैयार हो जाए रहतिस और जो जनता ला समस्या के सामना करना पड़त हे, वो नहीं होतिस। तो मैं आप मन के माध्यम से बोलना चाहत हूँ, ये अभी ट्रेलर है, अगर एमा मुरुम नाली काट के मुरुम पाटा नाली ले निकाले हुए कि जो अभी के जो तत्काल समस्या ओला कम करे। अगर बहुत जल्दी से जल्द अगर सड़क के निर्माण नहीं होही तो जन आक्रोश आंदोलन किए जाही, ओकर जवाबदारी शासन प्रशासन के रही। सर, यही समस्या ह लगातार मतलब कई ठक गांव में देखे बर मिलत हे। एकर पहली आप मन ला भी पता होही, तो तुषार गांव में रहिस हे, अभी बोरसरा में हे, कल के मामला में बेलादुला में भी रहिस हे। तो ये लगातार ये समस्या होथे, तो एमा जनप्रतिनिधि मन के ओर से का कुछ रुझान आथे? देखा, जनप्रतिनिधि मन तो सोत हे मान के चला, और मोला तो ये होथे कि कहीं ना कहीं कुछ ना कुछ ठेकेदार के माध्यम से जैसे भी वो मन के का रिलेशनशिप है ठेकेदार के साथ में, वही जानी। और बार बार सड़क के विषय में हम विधायक जी के ना 5 साल के जवाब के तहत वो दिन एसडीएम मैडम, तहसीलदार, विधायक जी ला भी ज्ञापन दिए रहे, ओकर बाद भी संज्ञान में नहीं रहिस। ओकर नतीजा है कि अभी 3 दिन पहले तुषार में भी चक्का जाम किए गए रहिन, वहाँ कार बिगड़त रहिस, यहाँ भी वो चीज़ किए गए, बोरसरा में भी वो चीज़ किए गए। अगर हमर मांग ला संज्ञान में लेथिस तो निश्चित तौर से आज जो चक्का जाम है, चक्का जाम करे के हमन ला जरूरत नहीं पड़तिस। जी, आपके परिचय? मैं ईश्वर प्रसाद साहू, जिला सचिव आम आदमी पार्टी। मन के गांव में जो आज चक्का जाम करे गए हे, का कुछ कहना चाहत हा, का कुछ समस्या ला लेके चक्का जाम करे गए हे? मोर नाम जितेंद्र कुमार चंद्रा है, मैं ग्राम पंचायत बोरसरा के सरपंच हूँ। एला बहुत दिन ले हमर गांव के मन देखत आइन या सहत भी आइन कि एक रहा पानी के भराव है। पहली तो पिछले साल एक ठा छोटे से पाइप डाल दे रहिन हे ठेकेदार मन, ओकर माध्यम से पानी निकल जात रहिस हे, मगर अभी वो जेसीबी डाल रहतिन एमा तो ओहर निकल जातिस, अउ ओला रोक दे हे ओतके मा, अउ पानी भर गे हे, जेमा रोज एक दो ठा गाड़ी ह एमेर रुक जथे, जेला गांव के माध्यम से निकाले जाथे या तो ट्रैक्टर बलाए जाथे। कलेच या परसों इहाँ ले एसडीएम ह खुद डहाकिस हे, एसडीएम डहाकिस ते एमन ले डहाक के बस्ती ले गिस हे, वो खुद वो मन ला जानकारी शासन प्रशासन ला, तब पर भी असने स्थिति हे। ते ए पानी ला कम से कम कहूँ करा निकासी कर देवा, एमा थोड़ा से जेसीबी डाल देवा, जेकर से आए जाए के जो रास्ता है वो ह खुल जाए। यही आशा है कि एकरे कारण हमर गांव के मन आज चक्का जाम करे हैं पूरा समस्त ग्रामवासी। तो अभी तक जिम्मेदार मन कोति ले कोई रुख आए हे कि कुछ मतलब रुझान आए हे का? आप मन के जो मामला हे तेला रुझान तो नहीं आए। ग्राम पंचायत बोरसरा में डाले रहिन ना, तब मैं देखे त तहसीलदार ला फोन करे हाँ, त तहसीलदार ह बताइन हे कि कल मने ठेकेदार ह आप मन के गांव म गे रहिस हे, त डालन नहीं दिस पाइप कके। मैं तब ठेकेदार के नंबर भेजिस मोर करा, मैं ठेकेदार ला भी बात करें त नहीं, तुहर गांव नहीं गे रहेन हमन, बेलादुला गे रहेन कहिस। ओकर बाद तहसीलदार ला फेर मैं बताए हंव कि हमर गांव नहीं आए रहिन ओमन, बेलादुला म भी रोड ह टूटे हे, ओही म गे रहिन। ओकर बाद ठेकेदार ला फेर मैं कहें कि किनारे किनारे तुमन एक ठा नाली लगा देवा, बना देवा, अउ एमा एक ठा पाइप लगा के जेसीबी एगो गाड़ी, एगो दू गाड़ी पार देवा, यह चले के लायक बन जाए, इसे करके बोले हंव ओला ठेकेदार ला। अब एक छोटे से काम हे, एकरे बर माने कई बार मैं फोन भी करे ठेकेदार ला, हव कथे, आज तक नहीं डालिस। तेकरे कारण अब गांव के मन भी उग्र हे, उग्र होए के कारण ये स्थिति आय कि चक्का जाम करी, जेमा सुनही करके। उचित कार्यवाही नहीं होए ले अउ का कुछ मतलब आप मन के मांग हे, जे ह नहीं होही त फिर का कर सकन? अब ये तो पहली पायदान हे, ओकर बाद कुछ भी हो सकत हे, धरना हो सकत हे, आंदोलन हो सकत हे, अउ आगे माने अभी चक्का जाम होए हे, ई करा माने भूख हड़ताल भी हो सकत हे। छोटे से काम हे, एकरे बर माने कई बार मैं फोन भी करे ठेकेदार ला, हव कथे, आज तक नहीं डालिस। तेकरे कारण अब गांव के मन भी उग्र हे, उग्र होए के कारण ये स्थिति आय कि चक्का जाम करी, जेमा सुनही करके। उचित कार्यवाही नहीं होए ले अउ का कुछ मतलब आप मन के मांग हे, जे ह नहीं होही त फिर का कर सकन? अब ये तो पहली पायदान हे, ओकर बाद कुछ भी हो सकत हे, धरना हो सकत हे, आंदोलन हो सकत हे, अउ आगे माने अभी चक्का जाम होए हे, ई करा माने भूख हड़ताल भी हो सकत हे, कुछ भी हो सकत हे, आगे वो आगे सोचबो हे, नहीं होही त। आपके नाम अउ आपके गांव के नाम बतात, आप ये बताहा कि आप जो चक्का जाम करे गए हे, आप मन के गांव में का कुछ मांग ला लेके चक्का जाम करे गए हे? मोर नाम कृष्णचंद चंद्रा हे, मैं ग्राम बोरसरा के रहने वाला हूँ। और ये जो रोड जो हम चक्का जाम जो करे हन, ये पूरा पूरा आप मन भी देखत हवा, पूरा जगह जगह नाली बन के हे, पूरा रोड में पानी भरे हुए हे। एकर से जो आवागमन के जो साधन हवय, महिला हे कि लेडीज हे कि जो बुजुर्ग हे, जो स्कूली बच्चा या फिर बुजुर्ग जो बोलना चाहिए, जो भी रहे, है ना, वो मन सब गिर पड़ जात हवय एकरा, अउ पूरा रोड पूरा पत्थर बन गया हवय। ऐसा लगथे कि यह रोड कम तालाब ज़्यादा नजर आत हवय। तो का कुछ कहना चाहत हे, जैसे आज चक्का जाम करे हे तो जिम्मेदार मन के तरफ से कोई जानकारी मिले हे, कुछ सूट मिले हे? चक्का जाम करे के उद्देश्य यह हवय कि रोड के जो बहुत ज़्यादा सुधार होवय, और जो शासन प्रशासन ला आग्रह करना चाहत हन कि जो रोड के जो बाधा हवय, बहुत ज़्यादा दूर होवय, ताकि हमन ला सही रोड मिल सके और आवागमन के साधन बढ़िया पर्याप्त मात्रा में सुचारू रूप से चल सके। तरफ से का कुछ रुझान हे, का कुछ कहना चाहत हो मन के बारे में आप? शासन प्रशासन मन पूरा निष्क्रिय हो गए हे। खत्म पूरा, वैसे कहना हो। रही बात विधायक के, विधायक ह एमएलए 2 दिन 4 दिन में डेली आना जाना हवय, फिर भी वो अभी तक ना कुछ सक्रियता दिखाइस। पूरा पूरा निरंकुशता दिखत हे हमर शासन काल में। रही बात शासन ला भी मतलब जवाबदेह होना चाहिए। 3-3 साल हो गए रोड बनत हवय, न अभी तक तो न मुआवजा मिले हे। आधा से ज़्यादा कारण तो मुआवजा के चक्कर में ही सब रुके हुए हे काम ह। मोर कहना अतकीच हे, तो शासन प्रशासन जो हवय, खास करके हमर क्षेत्रीय जो विधायक हे, ओला भी मतलब आग्रह करना चाहत हंव कि थोड़ा ये सब जो हवय रोड की स्थिति के बारे में थोड़ा वो शासन ला आग्रह करे, ताकि बहुत जल्द हमर रोड बन सके।